नेपालय् कोरोना भाइरसया संक्रमिततय्‌या ल्याः 5,58,111म्ह थ्यंगु दु। स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालयया कथं आइतबाः 481 म्हय्‌सिके संक्रमण पुष्टि जूगु खः। उकी मध्ये लिपांगु 24 घौ दुने स्वनिगलय् 208 म्हय्‌सिके कोरोना भाइरस संक्रमण पुष्टि जूगु खः। वंगु 24 घौ दुने 731म्ह लंकाः अस्पतालं वंसेंलि डिस्चार्ज जूपिनिगु ल्याः 2,49,863म्ह थ्यंगु दु। नेपालय् 6,469म्ह सक्रिय संक्रमित आइसोलेसनय् च्वनाच्वंगु दु। वंगु 24 घौ दुने खुम्ह सिसेंलि कोरोना संक्रमणं सीपिनिगु ल्याः 1825म्ह थ्यंगु मन्त्रालयं धाःगु दु। राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारीं राष्ट्रिय सभाया हिउँदे अधिवेशन आह्वान यानादीगु दु। शुक्रबार च्वंगु मन्त्रिपरिषद्या मुँज्यां याःगु सिफारिसया आधारय् पुस 27 गते न्हिनय्‌सिया 4 बजे च्वनीगु कथं अधिवेशन आह्वान यानादीगु खः। संविधान कथं संघीय संसदया निगू अधिवेशन दथुइया अवधि खुला सिबें अप्वः मजुइगु व व्यवस्था कथं लिपांगु दिनय् सरकारं आह्वान याःगु खः। वंगु असार 28 गते सरकारं आकस्मिक रूपं अधिवेशन अन्त्य याःगु खः। प्रतिनिधि सभा धाःसा सरकारया सिफारिसय् राष्ट्रपति भण्डारीं पुस 5 गते गैर संवैधानिक रूपं विघटन यानादीगु खः। सरकारं निजी अस्पतालयात कोभिड अस्पतालया सूचीपाखें लितकाःगु दु। कोरोना संक्रमितया संख्या म्हो जुया वंसेंलि स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालयनं मेडिकल कलेज बाहेकया फुक्क निजी अस्पतालयात कोभिड अस्पतालया सूचीपाखें लिकाःगु दु। थ्व स्वयाः न्ह्यः कोभिड अस्पतालया सूची दुगु निजी अस्पतालय्‌सं आइतबार तक भर्ना जुयाः उपचार यानाच्वंपिं कोरोना संक्रमितया उपचार खर्च जक शोध भर्ना बीगु निर्णय याःगु स्वास्थ्य मन्त्रालयया प्रवक्ता डाक्टर जागेश्वर गौतमं जानकारी बियादीगु दु। थ्व लिसें आः कोरोना संक्रमितया उपचार सरकारी अस्पताल व मेडिकल कलेजपाखें जक जुइ। अथे हे मन्त्रालयनं सरकारी तहपाखें संकलन याःगु नमुनाया पीसीआर परीक्षणया लागि निजी प्रयोगशालायात उपलब्ध याकेगु ज्या नं बन्द याःगु दु। बसय् तयाः सीम्ह मृग हयाहःम्हेसित ख्वपं ज्वंगु दु। मध्यपुर थिमि नगरपालिका 3 कौशलटारया दुवातं छम्ह मृग नाप काभ्रे भुम्लु गाउँपालिका 9 च्वनीम्ह 36 दँया रामकृष्ण थापायात प्रहरीं ज्वंगु खः। सिन्धुपाल्चोक चौतारां वयाच्वंगु बा 2 ख 5291 ल्याःया बसय् मृग हःगु धकाः विशेष सूचनाया आधारय् महानगरीय प्रहरी प्रभाग बालकोटपाखें खटे जूगु प्रहरीं जाँच याःबलय् बसया डिक्की दुने सुचुका हःगु सीम्ह मृग लुसेंलि बस चालक थापायात ज्वंगु खः। थ्व सम्बन्धय् थप अनुसन्धान जुयाच्वंगु प्रहरीं धाःगु दु। संखुवासभाय् प्रहरी व नेतृत्व विक्रम चन्द नेतृत्व समूहया कार्यकर्ता दथुइ गोली हानाहान जूगु दु। चैनपुर नगरपालिका 4 मैदानय् आइतबार 3:15 बजे गोली हानाहान जूगु धकाः संखुवासभाया प्रहरी नायब उपरीक्षक डीएसपी नवराज मल्लं जानकारी बियादीगु खः। चन्द समूहया जिल्ला इन्चार्ज नवराज राई लगायतया नेता कार्यकर्ता मैदानय् दुगु सुचंया आधारय् थ्यंकूगु नेपाल प्रहरी व सशस्त्र प्रहरीया टोली घेरा तःबलय् विप्लव समूहया कार्यकर्तां फायरिङ यानाः बिस्युं वंगु धकाः डीएसपी मल्लं जानकारी बियादीगु खः। मल्लया अनुसार चन्द समूहया कार्यकर्तां 5-6 राउन्ड गोली चले याःगु खःसा प्रहरी धाःसा झन्डै 15गू राउन्ड गोली चले याःगु खः। निगू समूह दथुइ गोली हानाहान जूसां नं छुं नं क्षति धाःसा मजू। चन्द समूहया कार्यकर्ता बिस्युं वनावंगु जंगलय् क्षेत्रय् सुरक्षाकर्मी परिचालन यानागु धकाः डीएसपी मल्लं धयादीगु दु। चन्द समूहया कार्यकर्ताया सेक्टर क्षेत्र धकाः म्हसीका वयाच्वंगु मैदानय् थ्व स्वयाः न्ह्यः नं निक्वः सुरक्षाकर्मी व चन्द समूह दथुइ भिडन्त जुइधुंकूगु खः। आः न्यनादिसँ देय्‌पिनिया बुखँ। जापानं नेपाललिसेया मुलुकपाखें वइपिं विदेशी नागरिकपिन्त जापानं दुहां वयेगुलिइ प्रतिबन्ध तयेगु निर्णय याःगु दु। जापानय् कोरोना भाइरस कोभिड-19 या न्हूगु प्रकार भेरिएन्ट लुया वये धुंकाः सोमबारनिसें लागू जुइगु कथं जापान सरकारं विदेशी नागरिकपिन्त मुलुक दुहां वयेगुलिइ प्रतिबन्ध तयेगु निर्णय याःगु खः। जापानया विदेश मन्त्रालयया कथं आः तःधंगु प्रतिबन्ध हलिंया अधिकांश मुलुकय् लागू जुइ। थ्व प्रतिबन्ध जनवरीया लिपांगु दिं तक कायम जुइ। जापानया स्थानीय सञ्चार माध्यमया कथं जापानी नागरिक व जापानय् च्वनाच्वंपिं विदेशीपिन्सं धाःसा जापानय् वये खनी, तर इमिसं 14 दिं सेल्फ क्वारेन्टाइनय् च्वने मालीगु नियम दयेकूगु दु। शनिबार जापानया टोकियोलय् कोरोनाया न्हूगु भेरिएन्टया निम्ह संक्रमित लुयावःगु खः। सन् 2028 तकय् चीन विश्वया हे तःमि देय् जुइगु जूगु दु। विश्वया हे शक्तिशाली देय् अमेरिकायात ल्यूने लाकाः चीन संसारया दकलय् तःधंगु अर्थतन्त्र जूगु देय् जुइगु प्रक्षेपण सहितया प्रतिवेदन शनिबाः बेलायतय् सार्वजनिक जूगु दु। बेलायतय् ज्याकू दुगु Centre for Economics and Business Research, CEBR चीनं थ्वया न्ह्यःया आंकलन सिबें 5 दँ न्ह्यः हे अमेरिकायात ल्यूने लाकाः संसारया दकलय् तःधंगु अर्थतन्त्र जुइगु देश जुइगु प्रक्षेपण याःगु खः। कोरोना महामारीया ई व अनंलिपाया व्यवस्थापकीय कुशलताया कारण वइगु देय् अमेरिका व युरोपीय देय्‌या तुलनाय् चीनं सापेक्ष विकास अप्वइगु प्रतिवेदनय् न्ह्यथनातःगु दु। थौंया नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। जि सञ्जिला। अले जि नरेश थेच्मीयात नं वनेत उजं बियादिसँ। छिगु थौंया दिं भिं जुइमा। सुभाय्, जय मांभाय्।